ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला रहल बा। अरे लागे कि ई जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। अरे लागे कि ई जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। और हम बानी अपना बिहार के गांव में, जहाँ पे देखत नहीं रहुआ सरसों फुला रहल बा। पूरा हमारा खेत में सरसों फुला तवे। और एजा जौन बावे जौन दिन बाज के पूरा के पूरा कश्मीर में बदल गई बा। पूरा के पूरा ठंडा पड़ता, एजा दबा के ठंडा पड़ता। और देखत नहीं रहुआ दूर दूर तक कोनो घर दिखाई नहीं के देत, जबकि घर बावे एजा। और पूरा के पूरा ठंडा बा, फॉग गिरल बा, जौना के ओस कहल जाला, वो पूरा के पूरा ओस गिरल बा। देख सकते रहुआ घर बा हो जा कोना पर, वो कोना पर ना देखो घर दिखाई देता। वो जा हल्का पूरा घर बा, पासे में बा घर, लेकिन पूरा के पूरा कुहा बावे। जौन माहौल बा के पूरा कश्मीर ऐसा हो गई बा। बिहार के जौन माहौल बा, खास करके हमारा गांव में आज पूरा का पूरा कश्मीर में बदलल बा। तब मज़ा होता, इंजॉय करते नहीं सन। एजा एक बार 9 बजता रहुआ देख सकते नहीं, गई देखा तो 9 बजता, 9:07 होता। और एजा जौन माहौल बा एकदम पूरा के पूरा सुबह हो गई बा, पूरा धूप उजग चाहिए बड़ा। लेकिन कश्मीर के माहौल बा, इंजॉय करते इंसान बढ़िया बावे। और हमरा आशा बा कि रउआ लोगन गांव में भी कश्मीर के माहौल होगी, और रउआ लोगन भी इंजॉय करते हो। जे कश्मीर नहीं गई खास करके वो इंजॉय कर ले। खास तो ई जन सीजन बा फिर 1 साल के बाद आई, तो मज़ा बा, बेहतरीन बा। और रउआ लोगन गाँव में हमारा आशा बा कि रउआ लोगन गाँव में भी ऐसा का ओस पड़ल हुई। और जरा गाँव में ओस पड़ल बा, रउआ लोगन जरूर कमेंट्स करके बताएं। देख सकते हैं पूरा का पूरा माहौल बा एकदम कश्मीर। और हमारा गांव में मन करता कि धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा गांव है मेरा, ऐसा गांव है मेरा, हाँ ऐसा गांव है मेरा। बोले पपीहा कोयल गाए, अरे बोले पपीहा कोयल गाए, अरे सावन घिर घिर आए, ऐसा गांव है मेरा, हाँ ऐसा गांव है मेरा, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा देश है मेरा। अरे गेहूं के खेतों में कंघी जो करे हवाए, रंग बिरंगी कितनी चुनरिया उड़ उड़ जाए। लो सुन लो कदम कदम पे है मिल जानी, अरे कदम कदम पे है मिल जानी कोई प्रेम कहानी, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा गांव है मेरा, ऐसा बिहार है मेरा, हाँ ऐसा बिहार है मेरा। और बिहार में जौन बावे रउआ लोग बताते बानी कि कश्मीर के माहौल बा 6 से 7 डिग्री 8 डिग्री तक टेम्परेचर हो गई बा। और जौन माहौल बा एजा के जौन हमारा गांव के माहौल बा, वो पूरा तरीका से कश्मीर में बदलल बा। बहुत ही ठंडा पड़ता, और ठंडा पड़ता यही से ताकि एजा बहुत ज़्यादा फॉग गिरल बा, हवा भी तेज चलता। और हम बानी अपना गांव में, मज़ा होता। बिहार के गांव में बानी अपना, मज़ा होता। और हम अपना वीडियो में ये दिखावे की कोशिश करें कि बिहार में जो भी कल्चरल बा, जो भी घटना घटता, वो वीडियो के माध्यम से हम दिखावे के चाहेनी और आगे भी दिखाएं। और हमारा वीडियो रउआ लोगन के अच्छा लगी तो हमारा वीडियो को लाइक भी करें, कमेंट्स भी करें, शेयर भी करें। हमारा चैनल के नाम हो फ्री माइंड इंडियन, जरूर ओकरा के सर्च करी, यूट्यूब पर देखी। और ये फेसबुक पर भी बा हमारे चैनल, जना के नाम फ्री माइंड इंडियन, ओकरा के फॉलो करी पेज के। और बहुत सारा हम वीडियो बनाते रहे हम अपना गांव के, मज़ा आवेला। एजा बिहार के बातें कुछ और भाईजा के जौन हमारे लिट्टी चोखा बावे बहुत ही पसंद पड़ेला गांव में। लिट्टी चोखा हो गई, चाहे सरसों के साग, बथुआ के साग, जौन खाए में बहुत ही बेहतरीन अच्छा लगेला। और ये हमारा पापा के भी पसंदीदा हवे सरसों के साग,
बथुआ के साग, वो मस्ती में खानी बेहतरीन बा। जौन माहौल बा बहुत ही बेहतरीन बा। वो देख सकते पूरा का पूरा फॉग गिरल बा। हम खास करके वीडियो यही से शूट करते ताकि मज़ा होता।